हाय फेसबुक फैमिली, इण वीडियो ने ध्यान हूँ देखजो थे, अन ध्यान हूँ हुणजो आप। एक भाई रो में कमेंट आयो है कि एड़ो है जण जवाब दे, मने तो जवाब आयो कोनी। थोने कने आवतो है तो उणरो उत्तर देजो, उणने पाछो जवाब देणो है। इण वीडियो घणो घणो शेयर करजो। उण कह्यो है एक बड़, एक बड़ रे माथे 100 टाळा, 100 टाळा माथे हूँ एक एक टाळे माथे 100-100 आळा, एक एक आळे में 100-100 बच्चिया। उण बच्चियों ने, एक एक बच्ची ने पाव पाव जवार देणी, कित्ता कुंटल होवे के? भाई, वो मने जोड़ आई कोनी, थोने कने आवे तो जरूर मने कमेंट में कहजो, जरूर कमेंट कर बताजो। अगर नी आवे तो इण वीडियो ने आगे हूँ आगे शेयर करजो।